जोहार। नागपुरी गोइठ में रोरे मन कर बहुत बहुत स्वागत है। तो भाई बहन मन, देखो, करमा नइज काले है और करम में जैसन कि हमरे मन जानीला कि भाई अपन बहिन और बहिन अपन भाई वास्ते उपवास के राखे न और प्रकृति कर जे पर्व है, से के बड़ा धूमधाम से मनाए न। तो ई पर्व में कहनी कर बहुत महात्म है। तो आज ई जे सीरीज हम शुरू करे वाला ही, सेकर में प्रकृति पर्व जे करम है, सेकर बारे में रोर मन के जानकारी देवे के वाला ही, कर जे कहनी है, से के सुनाए के वाला ही। तो देखो, जे हमरे मन कर लोक पर्व है, जे लोक कथा है, से तो सुनते सुनाते आगे बढ़ते जाते। तो करम में भी बहुत सन ऐसा किस्सा कहानी मन है, जे अलग अलग समुदाय में अलग अलग तरीके से सुनाल जाएला। तो रोल मन के बतात ही कि जे हियाँ परंपरा से जे कहनी चलते आवत है, से के आज हम आपन ई जे सीरीज है, सेकर में रोल मन के बताए वाला ही। तो देखो, बहुत पहले कर बात है कि झारखंड में एक ठो बूढ़ा बुढ़िया मन रहत रहे, जे के ननका और ननकी कर नाम से जानल जात रहे। और बूढ़ा बुढ़िया कहे कर मतलब कि जनाना और मर्दाना। तो वो मन कर एको गो छुआ मन नहीं रहे और बहुत दिन कर बादे कर्म करम राजा कर प्रताप से ओकर जे पूजा पाठ उमन करत रहे, से कर चलते उमन के सात गो छुआ होलन और सात गो छुआ कर उमन नाव के राखलें। तो सबसे बड़ छुआ कर जे नाम रहे, सबसे बड़ बेटा कर नाम कर्मा रहे। ओकर बादे धर्मा कर नाम राखल गेलक। ओकर बादे रिझा होलें, मंगरा होलें। इसने सातों गे जे छुआ हैं, सबकर नाव के दुयोजन राख लें। इसने दिन दुनिया आगे बढ़ते चल गेलक और सातो छुआ मन बाढ़े के लागल अपन घर में। तो जब बिहा लागिन मन कर उमर भेलकनी, तो देखो संजोग के कि सात गो जे भाई मन रहे, उमन कर शादियों उसन परिवार में होलक, जहाँ सात गो बहिन मन रहे। तो मतलब कि सात गो भाई कर सात गो बहिन से शादी होलक। बड़ा धूमधाम से शादी बियाह बीतलक। इसने जिंदगी चले के लागलक और घर में छुआ मन एकदम धन संपत्ति बढ़िया रहे, तो राइज राम से उमन कर जिंदगी चलत रहे। लेकिन अचके कुछ दिन बादे बड़ा भीषण अकाल पड़लक और अकाल ऐसन पड़लक कि आदमी के जनहानि तो होबे करलक, संगे संगे खाए पिए कर भी बड़ा मुश्किल हो जात रहे। आदमी मन के खाना पीना भी नहीं भेटात रहे। तब ऐसन विचार कर लें, जे सबसे बड़ भाई करम रहे, से कहलक कि भाई, एक जन के एक ठो भाई के घरे रहे के चाही और बाद बाकी चला हमरे मन कमाए के जाब विदेश। तो धर्म के घर में छोड़ दिलें और करम अपन छओ भाई के लेके विदेश चलि गेलक कमाए के लगिन। बहुत दिन बादे कमाए धमाए के बढ़िया से कचिया कमालक और बढ़िया धन संपत्ति लेके करम अपन गांव घूरे के लागलक। जब गांव कर सीमान में पहुँचलकनी करम, तो अपन जे सबसे छोट भाई रहे रिझा, से के कहलक कि जा भाई और जे धर्म है, से के बताओ कि हमरे मन घुरा ही और बढ़िया कचिया उचिया कमाए के हमरे मन आही। तो गांव कर परंपरा भी है कि जब बाहरे से आदमी मन काम धाम करके आवे ना, चाहे अगर कोई संगी साथी मन अगर गोतिया आवत हैं, तो ओकर हमरे मन स्वागत करीला परैछ के और पानी से, अम्बा पत्ती से हमरे मन अम्बा कर जे डहुरी है, सेकर से हमरे मन परिछे कर परंपरा हमरे कर संस्कृति है। तो करम भी कहलें कि जा भाई और जे बड़ भाई हमरे कर जे धर्म है, से के हमरे मन के से के बुलाए के लान, हमरे मन के परैछ के हमरे मन के घर लेके जाई। तो गेलक छोट भाई और जाए के देखत है कि धर्म करम कर पूजा करे के लायक हैं। तो रिझा के भी लागलक कि भाई के हमके भी इकर में सम्मिलित होए के चाही। तो वो भी करम राजा कर पूजा पाठ में लाग गेलक। अभी ने करम और जे सब भाई मन रहे, जे सीमान में खड़ा हैं धन संपत्ति के संगे, वो मन आसरा देखत हैं, अहर देखें, पहर देखें, लेकिन छोट भाई आबे ना करे। बड़ा अनसाई गेलै। करम कहलक कि भाई, अब दोसर भाई के भेजलक कि तोय जा आ तोय जाए के देख भाई कि का होवत है, काले नहीं आवत हैं। अब बेरा डूबे के वाला है, बेरा धीरे धीरे बीतते जात है, अब तो आवे के चाही। अब धीरे धीरे हमके मतलब परिछे कर बेरा होवत है भाई, हमके भी घर जवास लागत है। तो दोसर भाई के भेजल गेलक। तो इसने करते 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 करम जे हैं, अपन सब भाई मन के। घर भेज देवेना और अपने सीमान में खड़ा रहेना। अहर देखें, पहर देखें करम, लेकिन कोई आबे ना करे, कोई भाई घूर के नहीं आलें और सब हुने करम पूजा में मातल हैं। तब बड़ा अंसालक और दिगदिकालक करम और ओकर बादे अपन जितना भी धन संपत्ति रहे, सी के लेके अपन घर पहुँचलक और घर में जाके देखेला तो देखत कि हुआ करम डायर गाड़ल है आंगना में और चाहे चारों चगुर्दी चलत है पूजा पाठ और नाच गान, नृत्य और गीत मन चले के लाग है उदमंद। तो बड़ा जोर से के खीस लागलक भाई कि हम इतना दूर से कमाई के 6 महीना, साल भर कर बादे हम घर घुई रहे और इमन के रीझ रंग लागल है। अब बताओ कि भाई, इतना देर से हम आसरा देखती कि कोई भाई आवी, हमके परेज के लेगी, नेवैत के घर लेगी, लेकिन कोई आते न खे। बड़ा भारी इनके एकदम खीस लागलक। करम का करलें कि जे आंगना में करम कर डाइढ़ जे गाड़ल रहे, से के उखड़ालें और दिक दिकाए के उके सात समुद्र पार फेंकालें। अब हिने का होला कि जितना बाचल छः गो भाई मन रहें, उ मन अपन बोहरिया मन संगे विचार विमर्श करे के लागलें। बड़ा सोच में पड़ गेलें कि भाई, तो करम राजा कर अपमान भे गेलक। तब उमन कहलें, जब करम सात समुद्र पार करम डायर के जब फेंक के आई गेलें, बोहाई के आई गेलें, तब कहलें कि भाई देख, अब हमरे मन कर मत और तोर मत में बड़ा भिन्नता आई गेलक, से अब हमरे मन के अलगे अलगे रहे के चाही। तो छवो भाई एक संगे रहे के लागलें और करम के जुदा कर दिलें। और देखो, करम राजा कर जे प्रताप है, सेकर चलते छवो भाई राइज राम से रहे के लागलें। उनकर दिन दुनिया बेस से चले के लागलक। धन संपत्ति जितना मन अरेज के लाइन रहे, बाहरे से कमाए के लाइन रहे, शेष धन संपत्ति रोज दिना और बढ़ते ही चल गेलक करम राजा कर प्रताप से। और हिने दोसर बटे चूँकि करम राजा कर अपमान कर रहे करम, तो कर्मा कर दिन दुगुनी रात चौगुनी ओकर जे धन संपत्ति रहे, जे अरैज के लाइन रहे, कमाए के लाइन रहे, वो धीरे धीरे सिराते चल गेलक और बड़ा ही धीरे धीरे गरीबी हो कर हालत में पहुँच गेलक, बहुत गरीब भे गेलक। एक दिन ठावे गांव कर किनारे में नदी रहे, तो नदी कर तट में जाए के, नदी कर एकारा में बैठ के, टांगरा में और जे डुकू रहे, सेकर में बैठ के कर्मा सोचे के लागलक, आखिर ऐसन का होलक भाई कि हमर जे कमाल धन संपत्ति है, से रोज दिन सिराते है जाते और दोसर बटे हमरे कर जे छः गो भाई मन है, उमन हमर से कमे कमाए के लाइन रहे, लेकिन उमन कर धन संपत्ति रोज दिन बढ़े के लाई है। तो ऐसन का बात है? बड़ा सोच विचार में उ पड़ गेलक और देखे के लागलक एक टके पानी के और मछरी मन हुआ जे पौरत रहे, से मन के निटर के देखे के लागलक। बड़ा सोच विचार में पड़ गेलक कर्मा कि आखिर ऐसन का दुर्गति हो गेलक, का हमर से गलती हो गेलक भाई कि हमके ई दिन के देखे के पड़त है। तब ओहे डहर में एक ठो बुढ़िया जात रहे, तो बुढ़िया कर्मा के देख के कहलें कि अच्छा बाबू, का होलक जे का ले तो ऐसन निराश एक ठिना बैठल हिस? कोनो किसिम कर तकलीफ है का तोके? तो हमके बताओ, अगर हम कोनो उपाय करे पारू तब। तो कर्मा कहलें, पूरा अपन जे कथा कहानी सबके बताए दिलें और बोले कि देखू नी, हमर जे छः गो भाई हैं, से मन रोज दिन राइज राम करे के लायक हैं। बढ़िया से उमन कर धन संपत्ति है, कचिया बढ़िया से उमन कमात हैं और रोज दिना उमन अमीरे होते जाते हैं। और दोसर बटे हमर जे हालत है, उमन से बगरा कचिया कमाए के हम लाइन रही, विदेश से जाए रही, तो आज कर स्थिति ऐसन है कि हम अठिना कचिया देखले नहीं भेटात है। हमर घर परिवार सब एकदम परेशान है गरीबी से। तब वो बुढ़िया कहलें कि भाई देख, तो का कर ले कि करम राजा कर अपमान कर रहिस। तो करम राजा कर जब पूजा होत रहे, तो अंगना में जाए के करम डायर के और तो नोच के, उखराई के और सात समुद्र पार तो फेंक देले और उकरे चलते करम राजा तोर से निराश हो गए, दुखी भे गए और जेकर चलते तो के इतना परेशानी कर सामना करे के पड़त है। तो कर्मा कहलें कि भाई देखो आयो, अब का उपाय है? हमर से तो गलती भइए गेलक, तो आप कोनो उपाय है तो लगे बताऊ, ताकि हमर जे तकलीफ है, हमर जे परेशानी है, हमर छुआ मन कर जे परेशानी है, से दूर कम से कम होई। तो वो जे बुढ़िया रहें, से कहलें कि बाबू, जा तुहें करम राजा कर खोज में और करम राजा जब भेटाए जाबें, उनके तुहें खुश करे के पारबे, तब जाए के तोर फिर से दिन पहले नियर I जाई, माने पहले जितना तोर धन संपत्ति रहे, फिर से घूर के आ जाई। एकर में जरा सन भी कोनो संकोच करे कर बात नहीं है और एकर में जरा सन भी कोनो ऐसन बात नहीं कि इके तोहें ना पतियाओ। तब फिर बुढ़िया वह बात के कह के फिर चलि गेलक। अब हिने कर्मा सोचे के लागलक कि भाई। अब कैसे करम राजा कर हम खोज करूँ। तो करम राजा कर खोज में वो निकल गलक। अपन छुआ और अपन बोहरिया के कही राखलक कि भाई, हम जाती अब करम राजा कर खोज में, खोजार में। तो कर्मा चल गलक भगवान कर खोज में और करम राजा के खुश करे में। अब खोजते खोजते बहुत दूर निकल गलक और वो बेरा में जहाँ जहाँ जात है, डहर में उके नाना रकम कर परेशानी कर भी सामना करे के पड़त है। सारा परेशानी के सामना करते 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 ऐसा ठाव में पहुँच गलक, हुआं से उके घर घूरना बड़ा मुश्किल रहे। और फिर आगे देखत है तो खाली चारों चगुर्दी पानी पानी नजर आवत है उके। तब कर्मा सोचलक कि अब तो हमके बेकार है और घर घूरब तो भी हमके दिक्कत है, हमर थिना धन संपत्ति तो होइए ना के दिक्कत से बढ़िया है कि भाई, हमके अपन प्राण त्याग देवे के चाही। तब फिर हुआ कर्म राजा आवे ना और बूढ़ा के रूप धारण करके और उके कहे ना कि भाई, तो जा और हमर जे भादो सुदी एकादशी तिथि में और हमर जाए के अगर तोय पूजा करत हिस, हमर तोय सेवा करत हिस, तब तोर से हम खुश होब और फिर से तोर पुरना दिन घुर के आई जाए। तो करम आवे ना यह बात के बोल के और जब बूढ़ा से बातचीत होएला, वह करम राजा से बातचीत होएला, ओकर बादे घुर आवे ना और फिर वह दिन से उ करम कर और करम डायरी कर पूजा करे के लागलें। और देखो, करम राजा जब उनकर से खुश होलें, करम भगवान उनकर से जब खुश होलें, तो कर्मा कर भी दिन पूर्ण हो गलक। मतलब जे पहले धन संपत्ति रहे, उसन उकर भी दिन आय गलक। तो ई रकम करम और धर्म कर कहनी है। और भाई बहन मन, देखो, हमरे कर जे समाज है, उकर में और भी बहुत ऐसन ऐसन कहनी है करम से जुड़ल, तो उके भी हम रोन मन के बताब। तो आइज रोल मन के जे नागपुरी गोइठ कार्यक्रम है, इकर में आइज रोल मन के हम करम देवता कर कहनी के सुनाली। तो देखो, कर्मा जे परब है नी, हमरे मन कर प्रकृति से जुड़ल परब है और ई जे परब है, हमरे मन के ई सीख देवेला कि कर्म हमरे मन कर कतना प्रधान है। पहले क फिर ख, मतलब पहले काम करू तले खाए के लिए भेटाई। तो भाई, हमरे मन के पहले काम करे के ऊपरे ध्यान रखे के चाही। बहुत आदमी मन ऐसा सोचे ना कि हमके आवरे बर मुँह में पर कहे ना, मतलब कि बिना काम कर ले हमके धन संपत्ति भेटाए जाए, हमके कोनो काम ना करे के पड़े और हमर दिन दुनिया बेस से चलते रहे। तो उसन बात नखे भाई, हमरे मन के कर्म ऊपरे ध्यान देवे के चाही। हमरे मन करी जे कर्मा परब है, से हमरे मन के यह शिक्षा देवेला कि पहले काम करे के है तले फिर खाए के है। तो हम आशा करीला, भाई बहन मन, रोल मन के करम कहनी जे सुनाली, रोल मन के बड़ा बेस लाइक होगी। तो इसने नवा नवा कथा कहानी लेके हम अपन चैनल में लगातार रोल मन ठिना आते रहब और आशा करीला रोल मन के ये वीडियो भी बहुत पसंद लागी लगे। तब जोहार। प्रभातखबर.कॉम, विश्वास वही, रफ्तार नहीं।